नमस्कार, प्रणाम भोजपुरी समाज। खबरें भोजपुरी में आप सबके स्वागत बा। हम महेश तिवारी। वायरल भोजपुरी से एगो गाना अभी रिलीज हुई बा करीब 53-54 मिनट पहले, माने एक घंटा पहले एगो पावर स्टार पवन सिंह जी के गाना रिलीज हुई बा, जिंदगी 2, जौना के बारे में रोज सबे जान तनी पहले से भी कि पावर स्टार पवन सिंह जी ओ एल्बम के लेके कितना माने जागरूक होकर वो एल्बम के शूट के लिए बनी, वो एल्बम के गाना गौले बनी। आज गाना रिलीज भइल बा। रिलीज होते ही गाना इतना ज़बरदस्त बा कि जे नइखे सुनले उ जाके वायरल भोजपुरी पे वो गाना के सुनी। इतना सुकून देवे वाला गाना बा, इतना ज़बरदस्त तरीका से गावल बा। ई पावर स्टार पवन सिंह जी एगो वीडियो में बोल रहे हैं कि हमारे जीवन के कहीं ना कहीं सच्चाई बड़ुए। वो गाना के रुआ लोग देखी और बहुत ही सुकून मिली, बहुत ही भोजपुरी के एगो नया कहल जाए कि भोजपुरी में बहुत सारा एक से एक गाना बाड़ी सो कड़ी में एगो पावर स्टार पवन सिंह जी एगो और कड़ियों में जोड़ दिले बानी। ई गाना इतना ज़बरदस्त तरीका से शूटिंग कइल बा। पावर स्टार पवन सिंह जी के एक्टिंग भी ज़बरदस्त बड़ुए, आवाज़ के तो कोनो जोड़ा नहीं है। अगर ए गाना के गायकी के बात कइल जाओ तो पवन सिंह जी एकदम जो साध के गावल कहल जाला उहे पावर स्टार पवन सिंह जी एह में साध के पूरा गायकी कइले बानी। ज़बरदस्त तरीका से हम तो गाना के सुन के मंत्रमुग्ध हो गनी है, कहे कि गाना इतना प्यारा गाना बड़ुए कि एकर कोई जोड़ा नहीं है। आ पावर स्टार पवन सिंह जी के यार केहू के कॉपी कइल बस के बात नहीं है। केहू कतनो कहे कि हम ये कर देंगे वो कर देंगे, ना बाबू, ये नहीं हो सकत तरह से। तू गाना गा सकत रह, अश्लील गाना बहुत बढ़िया बात बा, अच्छा बात बा। मैंने लगा रहा लोग अश्लीलता के हद पार कर दलो, कोई दिक्कत नहीं है। लेकिन हम पूरा दावा के साथ कह रहा बानी कि पावर स्टार पवन सिंह जी जौन स्थिरता से गा दिला, जौन फील लिया दिला सैड सॉन्ग में, बस के बात नहीं है। आ कुछ यूट्यूबर लोग के कहते नहीं कि यार फालतू के वीडियो मत बनाओ लोग, कुछ अच्छा वीडियो बनाओ लोग। मैंने कुछ कह देव पावर स्टार पवन सिंह जी यार कॉपी नहीं के हो सकता। अब हम कहीं कि जगजीत सिंह के केहू कॉपी कर दे, केहू जगजीत सिंह से बढ़िया गजल गा देते हुए हो सकता है, कभी नहीं के हो सकता। जगजीत सिंह जी के एगो मखमली आवाज़ बा, वो आजीवन रही। तो पावर स्टार पवन सिंह जी के उहे मखमली आवाज़ है, आजीवन रही, एकदम यही तरी बाउंडर मचत रही। भोजपुरिया समाज रहुआ लोग पता ना कौन जादू जानता नहीं लोग कि पता ना रहुआ लोग का कर दनी कि गाना ट्रेंडिंग में आ जाता। तो रहुआ लोग बात समझ गए लोग हम का कहे के चाहतनी। पावर स्टार पवन सिंह जी के गाना आ गइल बा, अपना अपना ड्यूटी में लाग जाए के बा। गाना आनंद ली लोग, कमेंट करके बताइए गाना के खूब ढेर सारा प्यार दी, लाइक दी, कमेंट करी, एकदम बाउंडर मचा दी। वीडियो बहुत ज़्यादा लंबा हो गई, बहुत ज़्यादा लंबा करे की जरूरत नहीं है। ठीक बा, मिल अगला वीडियो में, तब तक खातिर जय माँ विंध्यवासिनी।